मनक्या कोनी, तीन मनक्या जीवनदान देनाके। अरे वो बलिदान, जीवनदान देते विये, देह त्यागते विये, मर जावते विये, तो पछ कमीत कमी आपणेन वेळ न मळतीये तो 1 रुपया तरी दान करीचे। वेळ न मळीये तो तमने दी शब्द तरी समाजेन जागृत करे सारू, आपणेती जाणो हेनी तो दुसरेन तरी केयचे। अतरा तरी काम करते जावा। आणि भजन वो उच्चारे सारूच महाराज। विचार, आचार आणि उच्चार। जना ये त्रिवेणी संगम वे जाय नी, समाज जागृत वे जाव छ न समाज जागृत वे सारू भगवानेरो भजन निमित्त छ मात्र। भजन म्हणजे एक निमित्त छ की समाज एक संग वे सारू। हानू जर समाज एक संग वे नी, वेतू आयनी करतानी लोकमान्य टिळक इंग्रजेन दबाये सारू गणपती विसर्जन काढो, गणेश उत्सव काढो। वोरलार कारण र की ई समाज कधीतरी भळीचे आय। भळताणी एके जाग मळीचे आय, क भळताणी टळीचे आय। भळीचे आय, भळताणी मळीचे आय। पण हमारो कुछ भजन म्हणजे मनक्या माईती मनक्या खेच बार काढ। बारकीस वात म्हणजे वातेर उलगडा कररे छा। सहज चालतू चालतू, कारण आपण क्षेत्री माईर छा, अंधारेम लोक रकाडेपेक्षा बाप घरचा तो पाया, ई काय मार मने कोनी, कवित्व छ महाराज। विचारवंतेर विचार केरे छा आपण। जाय दाबू, छोड़ दो। कोनी, कोनी, एक उदाहरण केन वतारे छा, हानू आपण काय कोनी द्वेषेती कोनी, वो आपणोच छ। वोर अर्थ कळीचे आय। आपणोच। मग आपणे कन से माल तयार छ, आयतो माल तयार छ। फक्त एन सजान रकाडेर छ, एन सदारेर छ। समाजेरो बिगाड गो तांदळाळा, ए चाटीला दिसारो काळा राग। आहा, समाजेरो बिगाड गो कळतो हे तो कळान लेयचे। हा। एक तो आपणेन कळेनी, कळान लेर तो छोड दो। सर, आंगेती वो खेरेच। अरे, व्यसनेन कमी कर। काई तू देरोच काई कस? बेन ठीक छे, एखादी कणेरो मनक्या आहे तो भात द भाई मती द पण एक। अरे, म कमी करना कुछ पण वोर दकान कुछ चाली एकच। कवडा गोरमाटी समाज, 33 कोटी देव ताबेम लेवाळो ई गोरमाटी समाज। येन दुसरेरो कळच, पण स्वतःरो कळेनी, स्वतःरो। कळे। काय कळेनी, खरं केरेचा। याडी बाप जन्म दिने उपकार मोठो। ए भूल पडी माया माई रून कोणी फिटो। मळो जन्म वेगो। समाजेरो बिगाड गो। ए भिया, भाई भाई बाप बेटारो छेनी रे विचार। आहा हो। ना तो जगा तो छेनी धुया मार्या दार। बोल, बोल, बोल। भरमेमा फुगारो। समाजेरो बिगाड गो। आहो, जे याडी बाप जन्म दिने चो कवडा उपकार छ महाराज। ओ, काई शिकाय कोनी, काई लाड पुराय कोनी। सेवा ते करेर बाद भुलेर माई पडगे आपण। ऋण सुद्धा कोनी फिटो रे। ये याडी बापे ऋणे माईती उतराई वे सारू महाराज सेवा करी छे। उपकारेर परतफेड करी छे। जे गिट्टी फोडेवाळो बाप, जे साटार मोळी माथेप लेवाळ याडी, वोनूर आशा काई छ येर साम तो देखो रे। एक शिवाजी महाराजेन घडा नाकी तो जिजामाता केलाग, देशे सारू, ये समाजे सारू, मारी एक बेटा काई, अशे 1000 बेटा ओवाळ। रेगो तमार आरक्षणे सारू 1-1 रुपया तरी दान दो, तम काई वेळ देवाळ छेचा। सुनील भाऊ, ये लोक से मेळेती आयवाळ छेचा, काई कर महाराज, तमारो आरक्षण अन फिरक्षण जाय दो के दे। रेगो तो हमारो करताई करे तो ये समाजेर हाल काई छ? समाजेरो बिगाड गो। समाजेरो बिगाड गो। ए भाई भाई बाप बेटारो छेनी रे विचार। वा, वा, वा। गातो गातो छेनी धुरा मर्यादार। आहा। भरमेमा भुगार। समाजेरो बिगाड गो। आहो। भाई भाईरो बाप बेटारो छेनी रे विचार। गुरुवर्य प्रेमदास बापू केलाग, मार गोरमाटी गरीब छेचा, पण विचार गोरमाटीरो गरीब छे। गोरमाटी विचारेती गरीब छे। बड़ी सोच, कड़वी मेहनत और पक्का इरादा। अबच एक हमारो स्नेही मित्र सुविचार दिनो महाराज। फक्त एक संघ होरे तम, ई महाराष्ट्रच काई के लागो, देश पातळीर उपर लढेर ताकद छ महाराज। पण आवच कोण, काई केतु आयनी। सताटेक पक्ष वेगे छ। आप तो काई घरे घरे राजकारण वेगोच। कारण विचारच पक्को छेच। घरेर माई मत, खेतेर माई खत, गामेर माई पत, तीन वाते जेरकन छ, उ सुखी छ, समाधानी छ, शांती छ। पण हमारे माई मतच हमारो छेच। मत म्हणजे विचार। गोरमाटीन मत के दिने को तो इलेक्शनेर वणा जे मत नाकच काय, वोन मत कच। मतेरो अर्थ म्हणजे विचार। भाई भाईरो विचार, बाप बेटारो विचार, सासू बोडीरो विचार। राशन फॅशन शान शोके माई दारो। वा, वा, वा। ए यान बोल माळी संधी वोन रे घे मारो। ए बोल, बोल, बोल। गमा दिनो माळो जगो। समाजेरो बिगड़। Fashion, fashion घणो शाना सोगे मा। अरे भाई वाह। अनमोल मळी वेळा घाले रे जोके मा। गमा दिले माळो जगो। समाजेरो बिगाड गो। हमार शान, शोक, व्यसन, फॅशन। मळी अनमोल जिंदगी भजने माध्यमेती आछे विचार सामळे राय वजी। मन केर तो उत्तम भ्या केर तो बाका हेगो केलागो, आब पकड पकडाई केलागो। Hello, hello. उत्तम आडे। आब पकड पकडाई केलागो, महाराज कनाई कोनी सापडो तो केलागो। काय बोलू महाराज बोलू। हेलो। केलागो, मुको बाका। काय उत्तम भ्या? Hello, hello. का खेरेचा? आज जोखेर माई समाज छ। ए जोक नाही रे, ई कलयुगेर माई। ये कलयुग नहीं भैया, करजुग है। जसो जसो करियो, वसो वसो तमारो रूप आयवाळो छ। करतानी शेषाबाई भाऊराव राठोड, यमुनाबाई नागनाथ जाधव, मुक्ताबाई लालसिंग जाधव, मन वाटच, ई तीन मा बेटी समती, याडी आणि दी बेटी, ई विचारेन सांभळतानी 101 रुपयार पारितोषिक दच। ये व्यसनेन काढी छे, शान शोक बाजूर काढी छे, अनमोल वेळ मळगी छे, ये वेळेन सदारी छे। कारण आपण गमा दिने मळो जको लाल दयाळा, कठीण दिसारो काळ। एकच वात के दिने काय बापू बाबा बाबा बाबा, आत्मा निरंकारी कते कते भेद चलारेच आपण। वत्तानी जायपेक्षा आत हात जोडा वाट देखू म्हातारा। होतो या दोरे गोरूरो सरदारा। अरे भाई वा। केरो भीमा भजनेर बोल। समाजेरो बिगाड। हात जोडा वाट देखा तारा। अरे भाई वा। होतो यादो गोरूरो सरदारा। केरो भीमा भजनेर बोल। समाजेरो बिगाड गो। हात जोडा छा वाट देखरे छा तार गोरमाटी। ए सेवा भाया, जसे प्रकारती सुराखंडेर माई वेर लढताणी गोरमाटीन वेर जितायो, वो प्रमाणेती हैदराबादेर जेर पछायो, वो प्रमाणेती एक बार आजो ए समाजेन दिशा मळाजो, दिशा मळाजो। करताणी साधु संत इशारो देगी, इशारो। साधु संतेरो साळो सांदे जागे माग। साधु संतेरो साळो सांदे जागे माग। हो, हो, हो। तीन टपारो छ। साधु संतेर सळो संदेश जगे मा हुशारी ती रेस, हुशारी ती रेस। का हुशारी ती रेस? आज काळ बदलरो छ। प्रत्येक समाज अग्रेसर वेरो छ महाराज। जागृत वेगे। आपण फक्त नुसता मेळेती रेर छ। अब आपण जास्त हातपग हालार गरज छेई छा। ऑटोमॅटिक दुसरेर भरोसेती आवगे छा। तो आंगाड्या ढेर आवे लगू चलो आओ। आरक्षणे सारू खूप काही मोर्चा काढे, आंदोलन किदे। वोन काही फलश्रुती मळी कोनी। पण वाट पडगी छ, पाणीन वाट पडगी छ। वो निश्चित गंगा घाटी शाही रेवाळो छेई छा। वोर सारू केरो छु, साधु संतेरो साळो सांदे जागे। साधु संतेरो साळो सांदे जागे मा। देखो याडी रा बापेरो वाजी, बापा रा बेटारो याजी, सासू रा बोडीरो। एके बेके मारो वेरो। हो, हो, हो। समाजेर दिशा आणि दशा केरे छा। आज कसो वेगो छ, याडी बापेरो जमेनी, बाप बेटारो जमेनी, जमेनी वजी सासू बोडीरो। का जमेनी महाराज? प्रत्येक मनक्यान वाटच म मोठो छु। अबाल बारकीस वात के जना ऊ केला भीमराव महाराजेन आज बोले शायरुनी। मोठपणेर वात छेनी, म वती मोठो छु, मार हातेती घडायो छु। वोर्यात कार्यक्रम करून महाराजेर भेट घालेवाळा आपण। ई आपणो मोठपण छेई छा। पण केळू काई, थोडसे गोटेस मनक्यान कमी पडो न चाय वाटरो छो। पण साधु संत के लागला, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा। बारक्यापणेर माय आवडी किंमत छ महाराज, मोठोपणो लेर येनी। पण चारी वडीती कुटच, चारी वडी। अडम निडम का बोलो तो, बोलो तो, कधी कधी ले झाले बोलो तो, बोलो तो, बोले ले बारे, भटकले बारे, ते देऊचे भरारे दा। दन भराये नकले मा, घाटो वेदाया अकले मा। आडम तिडम का बोलो तो, बोलो तो, कधी कधी ले झालं। छ। कारण बोलेती आवडा फरक पड जावछ महाराज। ओ, राजा रावणेन वाटो मार सरीको रावच कोई छेई। आहा। जे 80,000 बीर पचगी महाराज। वाह। पण सीता सती पची कोनी रे। कोनी पची, कोनी पची। अतरा पर तरी ध्यान देते। हाव। तीन लोकूर अपमान न वेच। वाह। संत, गुरु और सती। वाह। संत, गुरु और सती, ये तीन असे लोक रच। जो बाई पतिव्रता त्याची देवावर चाले सता। वाह। वो बाईर नादी लागणूच कोनी। आहा। एक काचेर बाटली माईर बाईर नादी लागणूच कोनी। हाव। वोर नादी लागे तो ऊ काई करच, आंगाड्या चढावच। हाव। अन पच पटकच। ऊ मेळ लागे देईन भेन काई। हा, हा। ऊ आंगाड्या धीरे धीरे चढावच। उषा बाई केरीच। येन फेरूचू, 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 लेजान घर कोनी रे। उषा बाई वर वर बिचारी मस्त लचावी करच थोडा। माई माई के थांब कच वन, थांब कच। अब कत ले जा रचो को वन कळेन पाहिजे। करतानी करायचा आडाम तिडम का। बोलो जो, बोलो जा, कधी कधी ले जान बोलो जो, बोलो जा, बोले न बारी, बसगा बारी, ते देऊ दे भरारे का। नकले मा, गाडोले जाय, अकले मा। ए तलवारेती भारी भारी छाक। तलवारेती भारी छाक। वा, वा। ए अमृत सारी छाक। वा, वा। देणगी देवेरी। रोरे तो, रोरे ता। कधी कधी रे जान तोलो तो, तोलो ता। तोले न बारे, खचकरवारी। ते देऊ दे भरारे ता। धन भरारे। नकले मा, काढोले राय, अकले मा। आओ। शब्द एक शस्त्रेर घाव छ महाराज। हा। तलवारेती भारी छ जेरा, अमृत से सारी छ। भगवान दोई वाते निर्माण करमेलो छ। देणगी देवेर वेरी छ। वोरे छातेर कलाज भेन काई। जे दिनोच भगवान, पण आपण विचार करे कोनी करताय। मानव दरबार देवेरो। अरे भाई वा। ए बोलाव लेलो प्रेमेरा। वा, वा, वा। समजन या सुरी ठर रे जो, रे दा। कधी कधी रे जान तोलो जो, तोलो दा। डोळे न मारे भजनवारी, ते देऊ दे भरारे दा। भरारे। नकले मा, गाठोले जाय, अकले मा। मानव दरबार ई देवेरो छ महाराज। आणि ये देवेर दरबारेर माई आची वातेर विचार घ्यायचे। बला तो कती मळच, खेतेम मळच, हाटेम मळच, जत चाय वत। वन कायच हाटेम नुसतं खिसा कातरला केन उशीरच महाराज, 150 एवढी ती, 150 ओवढी ती आहे की कुठे की बदले। बला वाते कती मळच पण आची वाते मळे। कोनी महाराज, वर काय चूक छे? देवेर दाय। चूक वर छे, चूक तमार छे। काय केलं? वो आंगाड्यात मस्त मस्त येतो। कोनी रे? आंगाड्यात ठीक येतो। छंद बक्कळ येतो। वो लेवा लेव करते ते बाजूनच रेतो तो। जना ठीक येतो। कोनी बाई? वर कपडा बदला गेच दिती। हा। अब वो धुंडरोचा मन काय केरच, पोकळ येरो अर्थ। एक के जावा, मोकळ हे जावा। केजो, केजो। पोकळ येरो अर्थ एक हात हेटेती, एक हात उचेती, ये माई जे दकारो छ, येन कच पोकळी। अब ये पोकळीरो सासीस पतो लागे काय भेन गुरु? तमार निदान। तम सुशिक्षित छो। पोकळी येरो अर्थ मोकळो। अब मोकळेर लागच का एक बळद, 10 बळद आपण डोर लिया। पण मोकळे कटाळ्यान कोण डोर लिया? लागेच काय मी? पण बोलरेच काय आपण वर चालू केरेच की बा पोकळीरो अंत लागेनी। ब्रह्मा आणि विष्णू दोहेन विचार करते बेटे रे, हु केरच म मोटो न म कुचू म मोटो। अब वो धुंडेन लगाड महादेव के लागो पक्के वेंडे हेगेच के लागो, येन मोटपण दकाळू। एकेन के लागो पादुका लिया आणि एकेन के लागो मुकुट लिया। एक जारोच उच, एक जारोच हेट, पण ओन अंतच लागेनी महाराज। येन कच पोकळी, येन कच पोकळी। आधी पोकळी के पुरतीची, थोडीच मोकळी छ। उ काही सापडेवाळ छ काही? बंडू महाराज सासीच लाकरंग केतो दकाळ, केतो दकाळ ये काही बेना। साहजिक वात छ। कारण वतरा वेर माई उंडो जो मत, उंडे माई पडोच मत। कोनी, आब केरो छू। आप क्या लागो? साधु साधेरो सारो। साधु साधेरो सारो। आपण जे उदाहरण देरे छे समाजेर माई, मनक्यार माई टेस भरागो बोडी, सासू केरी बोडीन बेटा, परबाती पाट उठणू, 4:30 वणकणू, वा, वा। शेन पाणी भेळ देणू आंगळ। बोडी के लाग, म उठेवाळ छेई मा। हा, हा, म काई फुकट आई छु काई? म काई फुकट आई छु काई, मार बापेन 1 एकर ये चाय छु पच। सासू ससरेन कतरा एकर ये चाय बन, खरो केरो। ताजो उदाहरण छ बेन काई। व्यावहारिक दृष्टिकोण वात केरे छा आपण, काई लबाड कोनी, कोनी काई ना। हा। जे बाई 10 लाख रुपया देतानी जर आवती हे घरेमा, सासूचू पाट उठिये काई? कशेन उठी वर काई पण पडरो। वो कछ म क्यों जो को तम सांभळी छे। हा, मोल लीधु छ केलाग। हा। मोल लीधु छ तमने। अन सासीज मोल लीधु छ केलाग। ये रानगटे असे छ। ये मोल लेतानी पुन्हा पच नंदी बळदे नाई मुंडी हाला। आपण रानगट्या छ। आपणे हातेम सत्ता काई छ? सासीज उजर खेदनी वर भेन जर घर आवगी। हा, हा। मालकेन फोन लगा दे, हालो। हाव। मिस्टर। हा। साळी आवगीच साळी। हा। मार भेन आवगीच, तार साळी आवगीच। हा। कमीत कमी 2000 साडी छ। वा। 2100 रुपयार साडी लावच, 2000 मा 1 रुपया कमी जमेनी महाराज। खरो केरो, तम बी छो भेनोई, मै छू भेनोई। अन भेन जर आवगी कतो माये, मार भेन आई छे, राखी बांधे ना। अब अतरा भले डार 100-200 रुपयार ली आणि आपणे कन कत पिसा छ। ए, कतरा वर मच मारा। आपणे हातेम सत्ता काई, सासीज तम 500 रुपयार लान देखो। बंडू महाराजेर धोती, हिम्मतलाल महाराजेर पॅन्ट काढे शैरी। रकाडेनी भेन काई? रकाडे। तम बाईर विरोधेम जाओ, बाईर विरोधेम जाणूच कोनी, करताणी बाई मोठ, करताणी बाई मोठ। आई कलेरी रे वाळा लागी आगळी झाडा पचा सारी जाणो बाळा। वा भाई वा भाई वा। तारो भ्रम मारेरो फेके जगे माहुतियारी रे, जगे माहुतियारी रे। रे, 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 साधु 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 माहुतियारी रे, जगे माहुतियारी रे। हो, हो, हो। आई कलीर वाळ छ। वा, वा, वा। लागे अग्निर झाड शंकर महाराज। हा, हा। पचू सारी तांडो बाळ, सारी तांडो बाळ। से लोक हाटेन चले गे, हाटेन चले गे। से लोक हाटेन चले गे, कोपरान एक ढाडीरो घर र महाराज। ढाडी एकलोच घर र, दोपेरे टाइम कडक उन्हाळेरो दन, 2 वाजरे छ। लाय रे, लाय आवी। कत वकिडी पर बारक्या असतो तळंगारा जको मंद्रो, मंद्रो, मंद्रो छेत्रो। बस, बस। ओवडती वाळ आई। हिम्मतलाल, वाळ मारी फुनगर्या वडो न वडो जे नायखेर वळाई माई घुसगो। घुसगो। नायखेर वळाई घुसते बराबर लागो हियो डोम महाराज। डोम हेगो। अब लोक तो हाटेन जामेले छ, केलागो ढाडी केरो छ, सेवा भाया। हवा। सेवा भाया। हवा। परठाळ। देख। सेवा भाया परसठाळ। परसठाळ। परेती मारी वाळ। वाळ। वाळेती लागी अग्निर झाळ। अन कारभारीर घरे। अबे ढाडीर घरेन झाळ लागते बराबर ढाडी केलागो सेवा भाया। सेवा भाया। टाळू वाट तो टाळ, नी तो सारी तांडो बाळ, सारी तांडो बाळ। केरो तात्पर्य आपणो पेट भरे सारू सारी तांडेन मत मारा। आपणो मारो भला ये तक तुम्हार चाले। जू विये जू वेजाय ना, पण ई अग्निर झाळ केनी बचे देवाळ छे चा करताय भरम मनेरो फेकेस। साधु संतेरो सळो संदेश, संदेश। सळो। काय केरे चा अतरा बोलो के लार उदेश। अवगुणा सेरे माई माया बोलो बे बाई, संसार माया बाई। वा भाई वा भाई वा। याचो बोला देखना जाणे जागे मा हुशारी रे, जागे मा हुशारी रे। जागे मा हुशारी रे, जागे मा हुशारी रे। ए हे हे, अवगुणा सेरे माई माया बोलो बे बाई, संसार माया जाळे माई। वा भाई वा भाई वा। याचो बोला देखना वागे। जागे मा हुशारी रे, जागे मा हुशारी रे। साधु जागेरो जाळो संगे, जागे मा हुशारी रे, जागे मा हुशारी रे। हो, हो, हो। कारण अवगुण सेरे माई छ महाराज। वा, वा। हो। न पेरेवाळ लांबडी तन तन नाचरीच, मा बाल दिटो मार खेतेर माईन देख काय तो परज भरी। या भगवान, येन कना लाय ते केलागो, 4000 सोयाबीन पेरता लांबडी उचत गात काढरीच मको। अवगुण सेरे माई छ महाराज। कसे पायी? लोभ वाढगो मनख्यारो। वा, वा, वा। लोभेर पायी याडी बाप भुला जावच, आपणो आपणो संसार देखच, मा, हम दी जणा, आणि हमार बाल बचिया दिन, हमार दी जणा। अतरा संसार वेगो छ महाराज। याडी बाप उपकार किदे जको परच रे जावच रे। ओर सारू केरेछा, ए संसार माया जाळेर माई आचो काई छ, बला काई छ, जाणेस। हम माना छा। हा। जाणेस कोणती। वा, वा। हम जाणे कोणती करताणी। हम सेवा भायान माना छा, पण ओन जाणे काई? कोनी। सेवा भायान जर जाणेवाळो जर व्हिय, सेवा भायारो वर्म केरेछा पण। सेवा भाया ये समाजे सारू निरंकारी रेगो। हो। सेवा भाया ये समाजे सारू ब्रह्मचारी रेगो। वा। सेवा भाया ये समाजे सारू एक सत्पुरुष वेगो। लढाई किदो रे तमारे वास। हो। ओन चमत्कार वतारे हेती, ओन दिशा दकाळेरे वेती, ओन योद्धा बणेरे वेती। कमीत कमी तम भाई भाई तो एक रो। दी बळद तो चराण, ऊ 3755 गौर दन चरायवाळो सेवा भाया। दी बळदने सुद्धा चराव। काय? दी बळदने तरी सुद्धा चराव। डोकरा चरारेच रे। हा, हा। काही वेलाच महाराज, करन केरेचा। बांध झोड दुसरे खेते घाल रे। साधू साधेरो सारा हुरा देव हरी हरा भजो करो निराधारा। वा भाई वा भाई वा। भीमा कली केरो याचो वागे। जागे मा हुशारी रे, जागे मा हुशारी रे। साधू साधू। जागे मा हुशारी रे, जागे मा हुशारी रे। हो, हो, हो। साधु संतेरो सार। वा, वा, वा। हुरदेर माई हारी हार, पक्को करो निराधार। वा। सेवा भाया आपणो देव छनी। अच्छा, अच्छा। पण सेवा भायार वचनेन जागी छे। हो। वसंतराव नाईक आपणो देव छ, सासी देव छ। वा। ओर विचारेम वागी छे। वसंतराव नाईक जे वाटेती गेच वो वाटेती, येण्याची पंथे चालू जाता, न पडे गुंता कुठे काही। शिक्षणेर माध्यमेती सेवा। काय? ये जेतालाल छे, एवढी छे। वो पर बेटे जो जेतालाल। वो जेतालाल, ये सामकी याडी। ये सामकी याडी। हा। ये। हा। सामकी याडी। हो। खरोच काय? हा। कुच बेन। सोयाबीन ऐकून। कुच बेन वरलेर घरे मार परलेम लढाई कोण लगाडी। वो बेटी बेटी के ते बेन खर, वो बाई काई केरी उषा बाई देखा बाई। देख बाई, असं नाचे शिकत आब काय ढिलो पड मत, ऊ बाई केरीच म बकळार सांभळ रू। कमल बाई केरीच। हा, हा। येनुन आब छोडेर छे। छोडेर छे कच, परबाती छो भलाई वाजकच। पण छोडेर छे। काय केरेचा? हा, हा। साधू संतेरो सार। हा। हुरदेर माई हरियार। पक्को करो निर्धार। काय निर्धार करेच? ये जीवनेर माई आचो वागेर। वा। सेवा भाया समाजे सारू अतरा काई त्याग कर्तव्य, तम तमारे घरे सारू, बाल बच्चा सारू एक व्यसन कमी करो। कारण एक व्यसन आज महाराज, कुणस? जिससे पाप ज्यादा होता है उसका नाम है दारू। ये व्यसनेन टाळी चाय, चार दी लोक कती मती विये, गचप गचप आता कोई पीते विये। आता कोई आता छेचा पण घणमेती पामण काई आमेरे छे नी, हमार काट गामेर छे। वो कोनी? नांद गामेर छे। आतेरेन कोनी। अब ये कार्यक्रम में मामेल जे शुभ संदेश देरे छा आपण। केदे पुन्हा बोलाव कोण तमेन? काय? महाराज। बलावच रे। कोळप्यावाळेन केदो, कोणाई बलाय कोणती को। कोणी हमार कोळप्यावाळ वतई कार्यक्रम कर मेल। बलाय कोणती बक्क दाड आयगे ओने कारण ई रंग असो आवगोच। हा। कसो घडरो चा काळ लढरो चा, कसो घडरो चा काळ लढरो चा, रंग बळरो चा। हे, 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 कसो घडरो चा। कसो घडरो चा काळ लढरो चा, रंग बळरो चा। छेनी समाधान लोका। देवा जबरीती धोका। व्यवहार छेनी नेक कसो घडरो चा। कसो घडरो चा काळ लढरो चा, रंग बळरो चा। छेनी समाधान लोका। देव जबरीती धोका। व्यवहार छेनी लेका कसो घडरो चा। कसो घडरो चा काळ लढरो चा, रंग बळरो चा। आज कसो घडरो छ? काळ लढरो छ महाराज, काळ बातू पडरो छ रे। आणि बातू पडतू पडतू आंग बडरो छ। जो आज एक समाज कत वेतो को जरांग्या केनी मालम छे। हा, 30 किलो रो कोर। 30 किलो रो कोर। सारी कतरा बले कोरू हार राखो। 12 मंत्रिमंडळेर माई आप 288 आमदार छा आपण महाराष्ट्र। हाव। अतरा लोकून थर धुजारो छ, 12 कोटी जनता छ महाराज। वा, वा, वा। ये समाजेर माई एक हीरा सरीको, ध्रुव तारा सरीको जागृत वेगोन वोर लार सारी समाज छ रे। हाव महाराज। कोई पिसा देरेच, कोई काई देरेच, कोई बाटी पुरारेच। हा, कती सुतो रेतो। खासच आपणे समाजेन आब जर के दिने नी। हाव। भीमराव महाराज 1 रुपया दान दो केरोच बेटा के लागो, दी चार एक ओवडीच मारलं छी। पण मुंबईन गे जना पॅन्ट पिळी। माटी समाजेरे विचार देखो विचार। हा, मुंबईन गे जना पॅन्ट पिळी वेगी तो। वोर पॅन्ट पिळी वेगी ती। हा। पण आपण हारगार करे शे कोणी। छोडेनी। 1 रुपया लेगो जको बेटा कत दिनो जको दान दका। हा, हा। गणपतीर पट्टीदा छ तो महाराज तीन वेळा विचार करच, मातो खजाव सांगा। खरंच, खरंच। निये भीमराव महाराज आया तो पट्टी दिया काय? हा। सत छेच महाराज। हा। सत्कार्याम करो दान का केरे छा? वा। आरक्षणे सारू तमने एक शिवाजी बापूर तेरवीर निमित्तेती इशारो कररे छा। तमने जतरा घडिये वतरा देते जाव, तमने वेळ मळिये तो जाते जाव, न जातो आव तो पिसा दान करो, काई न काईतरी कमी कती न कती आपण कामी लागी चाय करता। ए वेळा कमीच्या कामे न लागा। जागो, जागो रे भाई, नींदे न जागा। ए वेग मारे, ए जिंदा रे बारे, ए गोदा दिमागी वधारे लीला। वेळ कमीचा कामेन लागो। तिसरा नंबर। कामेन लागो, का लागो? कारण थोडीशी एक वेळ रेगीच। येरमाई संधी साधेच। कारण मोत ई कन कन आवरीच कन वेळा कामेचा। कामेन लागो। ए जागो, जागो रे भाई, नींदेन लागो। ए वेळ गमारी, ए चिंता बीमारी, ए मोता दिमागी वधारी नीरा। ए संसार समाज रे चाबी ना छोड़ो। साधविल्या दोन्ही, त्याच्या एवढा भाग्यवान नाही कोणी. कारण संसार परमार्थेर चाबीन छोडो, ई से चाबीर लक्षणी बाईर हातेर माई छ. वा. सत्ताधीश बाई छ, अधिकारी बाई छ करतानी अब महाराज लोक बी के दिने बाई मोठ क माटी मोठ. अरे फरक जत द्वेष करिया महाराज, वाद करिया वत द्वेष वाढ जाव छ आणि जत द्वेष आव जाव छ, वत कुविचार वाढ जाव छ करतानी. कोई मोटो छेई, कोई हलको छेई, तम हम से सारखे छा. ही प्रभूची लेक रे सारी, तयाना सर्व ही प्यारी. करतानी आजेर भजनेती मळी हुई वेळ थोडीशी जना बी ज्यादा वेगी आणि हमारो भानच रेनी, हमारो बोले बोले तू भगतेरो के वरी।